હક્કી આવાજ ન્યૂઝમાં આપનું સ્વાગત છે। હું છું અજીઝ ઝુપેલવાલા। સમાચારમાં વાત કરીએ તો મુસ્લિમ સમાજના પવિત્ર રમજાન માસ ચાલી રહ્યા છે। અંતિમ તબક્કે આજે 27મી રાત લૈલતુલ કદ્રની રાત રમજાન માસમાં સૌથી મહત્વની રાત હોય છે। વાત કરીએ વડોદરા શહેરના યાકુતપુરા મિનારા મસ્જિદ ખાતે આજે રાત્રે તરાવીની નમાઝમાં કુરાન ખત્મ થયો હતો। હુફાજે કિરામને ઇનામો ઇકરામથી સન્માનિત કરવામાં આવ્યા હતા। રિપોર્ટ રૂઝે બરબ। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। जी इमाम साहब, आ कई मस्जिद से ने आज सबे कदर रातનું શું મહત્વ છે? ये मीनारा मस्जिद याकुतपुरा महोड़ा शब कद्र, जिसके बारे में अल्लाह ने फरमाया कुरान अज़ीम में कि 1000 महीनों रातों से बेहतर रात आज की शब है। આજે શું પ્રોગ્રામ મસ્જિદમાં રાખવામાં આવ્યો? आज ख़त्म तरावी का प्रोग्राम हुआ, कुरान मुक़द्दस पूरा हुआ। जैसे कि रब फरमाता है शहर रमज़ान अल्लज़ी उन्ज़िला फ़ीहिल कुरान, रमज़ान का वो महीना जिसमें कुरान का नुज़ूल हुआ। आज 27वीं शब है। आज के दिन हाफिज़ कुरान ने कुरान पाक को मुकम्मल पूरा किया। दुआ हुई, फातिहा ख़वानी हुई, फिर सभी हज़रात आपस में अखलाक और मोहब्बत की दुआएँ की। आपका नाम? मेरा नाम मौलाना मुज़म्मिल हुसैन अशरफी, खतीब व इमाम मीनारा मस्जिद याकुतपुरा बरोड़ा। जी इमाम साहब, ईदनी नमाजનો ટાઈમ શું રાખવામાં આવ્યું છે? ईद की नमाज का टाइम है सुबह 7:30 बजे। वक्त मुकर्ररा पर जमात खड़ी हो जाएगी इंशाअल्लाह।